बीवी हूँ। मतलब तोर बीवी हर। मतलब। फाइनली मोर सेकंड पार्सल भी आ चुके हे। मम्मी का पार्सल। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। आज बहुत ही ज्यादा एक्साइटेड, खुश भी हों संगवारी हो, मोर ऑनलाइन पार्सल आने वाला हे। कॉलिंग आ चुके हे कि वो आ चुके हे करके। एक गुड़िया बोलत हे कि भाभी पार्सल आत हे, भाभी भयंकर खुश हो गे कहाथे। एक नहीं भैया, दो ठो पार्सल आ गे। दो पार्सल आ गे, सेकंड पार्सल हरे अभी। अब के ठन आही पता नहीं अभी। कैसे? हैं? आओ। हैं? बस खत्म हो। वाह, अउ कैसे, अउ नहीं करबो मोबाइल शॉपिंग? राखी के सेती शॉपिंग करत गा ना जी? मतलब भाई मन करथे गा। भाई। लेकिन मजा करवा सकते हैं। हाँ दे, चश्मा देखा, चश्मा। अपने दुकान के देखात में लगा के देखा तो कैसे दिखथे मोर मेदे वाला। दे मत दे। अरे देखा ना, जिधर देखा। बेंदरी कस। संगवारी हो, आप मन बताओ, इधर हटाए, कैसे दिखा था? लक्की लिखा रहे, लक्की की जगह विक्की लिखा देते तो का होते? कैसे दिखा तो बताओ संगवारी। अच्छा लगा था, एकदम मस्त। अच्छा दिखा था ना? हाँ। तो भाई के मैं रख लेती हूँ। ए, घाटा हो जाही। तो कैसे घाटा हो जाही? मैं अच्छा दिखा था ना, तब का चाहिए तो रजन बता ना। होगा, पैसा चाहिए होना, पैसा हम लेबे तो बता। ओ, घर के बीवी हूँ। मतलब तोर बीवी हर। मतलब? तोर घर के बीवी हर। मतलब कहाँ जी, कैसे नहीं आवत हे, फोन करिस ता। मोर अभी तक एक्सपर्ट हो जा रही थी। 15-20 मिनट लगी। इतना वेट कराथे गो। वैभव, मम्मा के लिए ड्रेस आ रहा है। ये, ये, ये। मम्मा के पास आ जा बेटा। तो संगवारी हो, फाइनली मोर पार्सल लेके आइस भैया। हाँ, बड़ टाइम आइस, 5-10 मिनट वेट करत रहे। कैसे? साथ में ननद बाई मन तको बड़ खुश हेवे, आए भाभी के पार्सल के। आप दिखाना भाभी, हम लोग को कैसे है। काला दो। वाह, होला पहली दे। अरे पेटीएम करूँ दे। ए ले। तो संगवारी हो, फाइनली मोर सेकंड पार्सल भी आ चुके हे। मम्मी का पार्सल। अपन फर्स्ट पार्सल ला बोलत रहे हो, दीदी, दिखाऊँ कौन सा ड्रेस मंगाहूँ करके, और ये सेकंड पार्सल भी आ गे, तो सब ला एक साथ दिखाऊँ करके मैं नहीं दिखाऊँ, है ना। और ये ला भी खोलूँ मैं, हम बोल के देखो। कौन से बात के शॉपिंग चलत हे इतना? हाँ, तो काबर बताऊँ? क्या बात है? त का घुमाए बर ले वो दिन प्रकाश होलसेल ले गे रहे, तो आज ये शॉपिंग करत हे ऑनलाइन, ऑनलाइन। कुछ ना लगा दो। मइके जाबो करत। कहूँ जाबे? नहीं? कहूँ जाबे? चल ना खोलथन। चल। और अब संगवारी हो, आप मन ला बाद में दिखाऊँ। संगवारी मन ला बाद में दिखाऊँ। यही, यही खोल दो। हाँ, खोल दे ना। देखो। सब नहीं होता। जो देखे रहे चित्र में वही तो चीज है। वाह, हाथ से देखे वाले ज्यादा है रहते ना, लेकिन फोन लगे। चलो हम भी जाते हैं देखने के लिए। और दुकान में कोई चल खोल। ये। ये देखो, ये। हो गया। पोस्ट मारा। ऐसी होता पोस्ट मारा। ये तो संगवारी हो, देखो पति देव अकेला गुपचुप खाए बर बैठ गे, पूछा तको नहीं है। कैसे जी? अकेला, अकेला। हाँ, तो संग में आज भांजा तको आहे, कैसे? संगवारी हो, अच्छा लाइक मामी मामा ला। ए, रट डले, पता ही इसने रे है। कौन सिखाया ये सब बोलने के लिए? ये सब कान्हा भैया। कान्हा भैया। अब कान्हा भैया खुदे नहीं बोले। तो संगवारी हो, फाइनली शाम हो गए हे। शाम के वही बजत हे, लगभग 6, 6:30 के आसपास होवत हे अभी, है ना। और अभी आहे भाई ह मिले के लिए। तो संगवारी हो, अभी टाइम होथे 6, 6:30 के आसपास होथे और भाई आहे मिले के लिए, मतलब कि कुछ अपन एग्जाम के बुक के लिए आए हे, 10th class के। वो अपन बुक मन ला, हमन का है, चुप बाबू, हमन जब 10वीं क्लास में था ना, तो गवर्नमेंट बुक हरे करके बेच देथे संगवारी हो, पर वही आज चीज के भाई ले जरूरत पड़थे, तो चीज के बाबू बहुत आवाज करथे एकदम। ये देखो, एकर मामा के साथ में कैसे खेला, चिड़चिड़ा चिड़चिड़ा खेला। तो प्रवीण, मोर संगवारी मन पूछत रहिस हे कि ती कौन से एग्जाम की तैयारी करत हस? पीएससी करत हूँ, पीएससी। तो पीएससी एग्जाम की तैयारी करत संगवारी हो भाई। क्या हो गया बेटा? क्या हो? मामा के पास खेल। है।